ये उत्साह देखो, पहली बार जो क्रिकेट होत हे छत्तीसगढ़ में, एखर उत्साह जो लोगन मन में, क्रिकेट प्रेमी मन में जबर देखे बर मिलथे। और बिल्कुल इंडिया के जो है नारा लगात हे, इंडिया जीते, ऐसे करना है। देख सकते हो, हमारे बीच में कुछ ऐसे लोगन भी आए हैं। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ भाई, थोड़ा बात। अरे रुक जाओ भैया, थोड़ा बात कर लेते हैं। हाँ जी, आप कहाँ से आए हो? रायगढ़। रायगढ़ से। अभी का बने हो, ये का हरे? हाँ? ये कैसे ड्रेस में आए हो जी? हाँ? का ड्रेस में आए हो ये? हाँ, जोकर, जोकर। जोकर? जोकर जी। तो जोकर कैसे आज बने हो आप? तो क्रिकेट हर दिन है। हर दिन ऐसे ही रहते हो? हाँ। अरे बाप रे, कौन जीतेगा आज? हाँ, कौन जीती? हाँ, इंडिया, इंडिया। हम लोग बहुत दूर बस्तर से आए हैं, यहाँ से 400 किलोमीटर दूर। हम इंडिया का समर्थन करने आए हैं और इंडिया आज जीतेगी। इंडिया, इंडिया। बिल्कुल उत्साह आप मन देख सकत हो, लोगन में जबर उत्साह है और इंडिया जीती। बिल्कुल, बिल्कुल। अरे क्या बात, बिल्कुल, बिल्कुल। आज कौन शतक लगाने वाला है? शतक कौन लगाने वाला है? शतक। अरे मैं मारूंगा, अरे मैं मारूंगा। ये, अरे, अरे, एक नंबर। सूर्या कुमार शतक लगाने वाला है, ऐसे कहना है। अरे भाई। बिल्कुल देख सकत हो, अंकल मन भी काफी खुश नजर आत हे। जी, आप मन कहाँ ले हो और कैसे उत्साह है आज के क्रिकेट ला लेके? आज तो हम लोग ने तो बहुत ही से उत्साहित है मैच को लेकर के। और ना भारत को ना आज हम लोग बहुत अधिक सपोर्ट करेंगे। अच्छा, कहाँ ले आए हो? लोकल हैं हम लोग। हाँ, चलो ठीक, बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया। ये रायपुर से आए हैं, बिल्कुल लेट आ गया, आ गया। हम लोग भी जगदलपुर बस्तर से आए हैं, बहुत दूर से आए हैं और हम लोग इंडिया को सपोर्ट करने आए हैं और हमारे तरफ से सूर्य कुमार यादव और रोहित शर्मा शतक लगाएंगे। इंडिया। इंडिया। सूर्य कुमार ला सपोर्ट करत हन, अइसे कहात हे। देख सकत हो पूरा बहुत दूर से देखहू तो आप मन ला लंबा लाइन लगे हुए हे। जो ये देखो, उत्साह देखो, क्रिकेट प्रेमी मन के उत्साह देखो, जहाँ हमर कैमरा पहुँचत हे, हाय, हाय, हेलो, इंडिया, इंडिया के पूरा नारा लगत हे, वंदे मातरम के नारा लगत हे। जी भैया, कहाँ ले हो? उड़ीसा से। उड़ीसा से? हाँ। का लगथे आज के मैच ला, आप मन का बोलना चाहू आज के मैच के लेके? इंडिया जीतेगा। इंडिया जीतेगा? हाँ भैया। अच्छा, उड़ीसा से आए हो और एक आध बार आप कोई इंटरनेशनल मैच देखे हो? नहीं, नहीं देखे, पहली बार है भैया, पहली बार है। पहली बार में? हाँ, पहली बार देखेंगे। अच्छा, चलो, जय इंडिया। पहली बार देखबो कहात हे, उड़ीसा से आए हैं। जी, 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 बोलो। आज इंडिया जरूर जीतेगा और विराट कोहली का हम सेंचुरी चाहते हैं, हाँ। डबल सेंचुरी चाहते हैं। ऐसा? वो भी सिंगल नहीं, डबल। कहाँ से आए हो? उड़ीसा से आए हैं। अच्छा, उड़ीसा के बहुत आए हो जी? हाँ, बिल्कुल। और बहुत एंजॉय होगा आज का मैच और डबल सेंचुरी विराट कोहली जरूर करेगा। अच्छा, चलो, बढ़िया है। All the best. Orissa से बहुत ऐसे क्रिकेट प्रेमी मन आए हैं, कुछ महिला है, लड़की है, उनकरो मन से हमन गोठ बात करे कोशिश करबो जी। आप मन के का नाम है और कहाँ ले हो? जी, मोर नाम लक्ष्मी डोंगरे है और मैं कांकेर बस्तर ले आए हूँ। आज के मैच ल लेके का मन में चलत हे? बहुत एक्साइटमेंट है। और पहले ले बुक कराए हन टिकट ला। और ये मोर लइका है, जी, जी। ये बहुत एक्साइटेड है। अच्छा। और ये मोर बहनी है। हम तीनों आए हैं कांकेर ला। टिकट आसानी से मिल गए कि बहुत मशक्कत करे ल पड़िस? बहुत मशक्कत करे ल पड़िस। वैसे तो हमन 4 बजे ला रहेन खोल के, तो ओकर बाद हमन तुरंत बुक कर लेन। अच्छा। और दूसर बार चाहेन तो मिलिस नहीं टिकट। अच्छा। हाँ। तो आज के मैच में कौन शतक लगाने वाला, का लगथे? सूर्या, ये विराट कोहली और गिल। गिल? हाँ, शुभम गिल। अच्छा, चलो, बढ़िया है भाई। आप मन कहाँ ले हो? हम लोग बलौदा बाजार से आए हैं। अरे, क्या बात है, धन्यवाद, धन्यवाद। काखर फैन हो आप मन ह? विराट कोहली। क्या बात है, विराट कोहली फैन है। तो अब एक और मैच देखे रहो ऐसे लाइव इंटरनेशनल? नहीं, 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 नहीं। मैं देखा, मैं देखा। अच्छा, तो यहाँ के माहौल लेके का कहू आप मन ह, जो दिखत नजर आत? बहुत एक्साइटेड है सब कोई, फर्स्ट इंटरनेशनल मैच। चलो, चलो, बढ़िया है, बहुत, बहुत बढ़िया। और देख सकते हो कितना एक्साइटमेंट है क्रिकेट प्रेमी मन में, बहुत ज़्यादा ही है। और ये देख सकते हो, छोटे छोटे बच्चा मन भी है। का नाम है छोटू, कहाँ ला हस? उदय निषाद, रायपुरा से आए हूँ। रायपुरा से आए हो? अच्छा, तो तहूँ क्रिकेट देखथा जी? हाँ। अच्छा, कौन जीती था आज के मैच ला? इंडिया, हमारा इंडिया जीतेगा। अच्छा, कितना रन बनही? टारगेट कितना दिही? कौन पहली बैटिंग करही? का लगथे? वो तो पता नहीं, पर इंडिया ही जीतही। अइसे ना? चलो, पूरा विश्वास हे, कहाथे इंडिया जीतही कहाथे, नोनी घलो खुश हे। का नाम हे तोर, कहाँ ला? निधि निषाद, रायपुरा से। रायपुरा से हस? हाँ। कोन पहली बैटिंग करही, का लगथे? कोई भी बैटिंग करे, इंडिया ही जीतही। अइसे ना? हाँ। हाँ जी भैया। इंडिया ही जीतेगा, जो भी बैटिंग करे। चलो, बढ़िया है। चेस करने। चेस करे या फिर पहली भी रन बनाए, इंडिया ही जीतथे, अइसे कहना हे। और ये क्राउड देख सकथो आप मन ह, और ये स्टेडियम आप मन देख सकथो, यहाँ पास बड़े बड़े अक्षर में लिखा है शहीद वीर नारायण सिंह इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम रायपुर। और काफ़ी सुंदर ये स्टेडियम है, पहली बार इंटरनेशनल मैच होवत हे और यहाँ आईपीएल और रोड सेफ्टी वाला जो है मैच हो चुके हैं, पर इंटरनेशनल मैच पहली बार है। और क्राउड आप मन ला हम दिखाए के प्रयास करत हन, कितना यहाँ लोगन के जो भीड़ है, लंबा लंबा लाइन लग के जो है अंदर प्रवेश करत है। इंडिया, इंडिया के नारा लगत है। जी। India, India. कहाँ ला हव, का नाम है? हमन अमित नाम है, छत्तीसगढ़ से, चांपा से आए हन। हाँ, हाँ। नाम है अमित बंजारे। अच्छा, का लगथे आज के मैच में कितना रन बन सकत हे? 350। 350। 350 आराम से। अच्छा, इंडिया पहली बैटिंग करही त जीतही कि बाद में बैटिंग करही त, का लगथे आप मन ला? न्यूजीलैंड पहली बैटिंग करही चाहे पहली करे, चाहे बाद में करे, जीतही इंडिया। इंडिया। इंडिया से जीतही। जीतही इंडिया। अच्छा, क्या बात है, इंडिया जीतेगा। के रुपया वाला टिकट ले हते हैं जी? मैं 1250 वाला टिकट ले हँव। हाँ। बहुत मशक्कत के बाद में मोला टिकट मिले हे। हाँ। तो मैं मैच के फुल एंजॉय करहूँ। अच्छा, 1250 के कतना में ले हस जी? 1250 के मोला 1700 पड़े हे ब्लैक में भैया। अरे दादा रे। हाँ। चलो ठीक है, तो वसूली हो जाही नहीं? वसूली हो जाही, फुल एंजॉय करना है, इंडिया जीतेगा भाई, जीतेगा। चलो बढ़िया। भैया, आप मन कहाँ ला हव, का नाम है? रायपुर से हैं भैया, विष्णु नाम है। जी, कतेक मन में उत्साह है मैच ला लेके? इंडिया के मैच में तो हमेशा उत्साह रहते हैं हमन मन के। बाकी इंडिया है तो इंडिया बर चीयर करे बर आए हैं हमन। बिल्कुल, बिल्कुल। अउ एको बार देखे हो भैया स्टेडियम में बैठ के? एक बार देखे हँव नागपुर में, इंडिया ऑस्ट्रेलिया बर। हाँ, हाँ। और यहाँ के जो स्टेडियम, ओखर बारे में का कहना चाहो? इंडिया के नंबर 1 स्टेडियम है, बैठे बर क्षमता बर बड़े बड़े सतिन, सुविधाएं सतिन। जी, जी। बाकी पहला मैच है तो बहुत उत्साह है हमन। जी, जी। पहला मैच है तो बहुत उत्साह है छत्तीसगढ़िया मन में, और कोई और है उखर से हमन ह गोठ बात करे के प्रयास करबो। देख ही सकत हो आप मन ह, एक पूरा लाइन से पूरा इंडिया के ड्रेस पहने हे खिलाड़ी मन के, अलग-अलग खिलाड़ी मन के। जी, का लगथे आप मन ला आज के मैच ला लेके? आज के मैच के लिए हम लोग बहुत एक्साइटेड हैं। पूरा ग्रुप में आए हो? पूरा ग्रुप में आए हैं हम लोग, हम लोग का पूरा ग्रुप है। कहाँ ला हो? India, India. हम लोग रायगढ़ से आए हैं देखने के लिए। हाँ। अच्छा। हार्दिक पांड्या को और सूर्य कुमार यादव को ही देखने के लिए हम लोग। हम विराट कोहली को सपोर्ट करते हैं। India, India. तो का लगथे, कतेक स्कोर होने वाला है आज के मैच में? स्कोर आज का भी हाई स्कोरिंग रहेगा, 300 प्लस का स्कोर रहना चाहिए। 300 प्लस ही रहेगा। मतलब तब मजा आएगा। मैच टाइट होना चाहिए, दोनों टीमें आपस में ऐसे भिड़े जैसे कि जीत और हार तय ना हो सके लास्ट ओवर तक, तब मजा आएगा। तभी मजा आएगा, तो स्कोर तगड़ा होना चाहिए जी। आप मन कहाँ से आए हो, क्या नाम है आप? हम विभूति। जी, बोलो, बोलो, वाह। अरे, मैच देखने आओ, इतना खुशी है, खुशी को बयां करो भाई, मीडिया के सामने। क्या बोले आप, ऐसे चेहरे से देख लो खुशी हम लोगों की। तो बोल भी इतनी खुशी कि बोल ही नहीं पा रहे। चेहरे में छलक रही है खुशी, ऐसा कहना है बच्चों का। जी, जी। इंडिया, इंडिया, आज जीतेंगे हम। जी, कहाँ से आए हो? जी, रायपुर से। कहाँ? रायपुर, रायपुर। बिल्कुल, एक बार आप मन ला अउ दिखा देथन कितना लंबा लाइन है गेट नंबर 5 में। हमू मन ला गेट नंबर 5 में लाइन लग के ही अंदर प्रवेश करे ला भी लगही, काबर कि हमर जो टिकट के गेट नंबर मिले हे, वो 5 ही नंबर मिले हे। भाई मन बात करे के शौकीन हे। जी भाई, कहाँ ला हो, का नाम है? मेरा नाम यश दुबे है, मैं राजनांदगांव से आया हूँ, बहुत दूर से आया हूँ देखने के लिए। कल से निकले, कल से निकले। कल से निकले, कल से निकले थे, रात में यहीं रुके थे। फुल मस्ती करते करते। मजा आ गया। बस रोहित का शतक बनने वाला है आज। मस्ती का दिन है आज। जी, रोहित का शतक है और विराट कोहली का शतक है। ऐसे? जी हाँ। तो के रन बन सकते हैं इंडिया के फिर, अगर पहली बैटिंग करत तो? इंडिया के 400 रन बनही, 400। नहीं, नहीं, 400 नहीं बनेगा, 350 तक बनेगा भाई। ऐसे ना? हाँ, 350। 300 प्लस होही चाहिए, ऐसे कहना है। चलो ठीक है, तो अब आप मन बताओ कैसे लगिस हमर वीडियो, देखत रहो मोर मितान चैनल, ठीक है।